په دې مسئلې شامل تو سے مبتلائی چې په چا مې قرضا دو بالفرض تو مما په د باندې قرضا دو په نظیر مما اس په تو باندې زکات فرض شو استد توی چا قرضا ته موته مارو کوا په زکات شي څه کا قابل کمونه ته شي قابل کا زکات شي آیا دا تر زکات د کېری کنا ना दा तर ज़को चिरिया ना दा करे चे एक संग तो कर्जा दो अबे तू तो चे बस कबीले का जो तो ना कर्जा नो गुड़दा में तिरशदर गुड़े करा ज़को तो शा ना दगे तरीका वे दा कवे चलिया चे तो दुब निसामरा कर्जा दो बिलफर लाज़र रिपी कर्जा दे दो पेख साड़ी इस्तो लाज़र रिपी दे तो ज़को तूल वेगा चे दा ज़को तो शा कबीले का बेबिया दो तोवी चे से मोता पतुश्रो का कर्जे से वापस रोका लिया कभी तो ना नाग दे पैसे नहीं वे बेदू तो हुए जो तो चाना लाज़र रिपी पे कर्जा रोकला बे कर्जा मत रोका बोधाया लाज़र रिपी रोक ली तो वे कर्जा पुत परे की बेबिया तागा लाज़र रिपी देता पतुशे वर्का ज़ाकुतुशा जगह जमीरे हुए चीज़ ज़ाकुतुशे मिल्कियात शदा ज़रूरी दा नो आ कर्जा जी तो वेर वाखो मिल्कियात नो इस विस्तार न सा जुड़ा हुआ है मालिक जुड़ा हुआ है नो چې په قرضې زکات چاته ور پرې کوي به د غراکه مخصول شته ضروري چې وې خلې به بیا د ته په قبضه شه ورکه او کدا غاز ته وتوي چې نه په زکات شه ګډه کا به دا زکات نوش پورا سره